एक देसी माणस था जी, पुराणे जमाने की बात है, बहुत घणे पुराणे जमाने की बात। एक देसी आदमी था, उसकै होया करती राचौंध। राचौंध का मतलब समझो ना तम, दिन छिपे पाछै उसनै दिख्या नहीं करता जी। इब उसनै सुसराड़ जाणा बाळक लेण। पुराणा टाइम, उसकै न्यू होगी, बै तू सुसराड़ जागा, वार सबेर बण ज्या, दिक्कत बण ज्या, सांझ हो जा, तेरी गेल माणस चाहिए कोई। एक उसका भतीजा था कुणबे में, उसका नाम था टोर। न्यू बोल्या, "रे टोर।" बोल्या, "हाँ काका।" न्यू बोल्या, "चाल तन्नै तेरे मामा कै घुमा ल्याऊं।" हाँ, न्यू बोल्या, "काका चाल, मैं ठाली, मन्नै कोई काम नहीं।" पुराणा जमाना था, रेड़ू जोड़ लिया, टोर बैठा लिया, आप बैठ गया। दिन छिपण का लोवा लाग गया जब उस गाम के गोरे पहुंचे। गाम के गोरे पहुंच के न्यू बोल्या, "टोर।" बोल्या, "हाँ काका।" बोल्या, "थाम दे रेड़ू नै।" बोल्या, "के करेगा?" न्यू बोल्या, "देखे बाळक, इन बळदां नै भी पाणी पात प्या दे, अर," बोल्या, "मैं हथकड़ी ले रहा हूँ बढ़िया, उसके दो दो हाड़ा मारांगे, खट्टा मीठा मुंह करांगे, फेर सुसराड़ै चलांगे, न्यू सुसराड़ का के मतलब?" "हाँ," बोल्या, "काका ठीक।" उड़ै रेड़ू थाम दिया, बळद दिए खोल। अर काका बेटा देसी हथकड़ी ले रे, खाळ में तै पाणी ले, डोली भर अर मारै मगड़। थोड़ी देर में अंधेरा हो गया अर नशे हो लिए बढ़िया। वो कहे उसका काका, बोल्या, "टोर।" बोल्या, "हाँ काका।" बोल्या, "जा बळदां नै पकड़ ल्या।" न्यू बोल्या, "काका, मेरे पै बळद नहीं पकड़े जाएंगे।" बोल्या, "क्यों रे?" बोल्या, "मेरै राचौंध हो है।" अब बोल्या, "फूफा, इसे बीमारी में तो मैं तन्नै ल्याया था, मेरै भी सीप लाग गी, वो भी न्यू और वो भी न्यू है।" बड़ी समस्या आई। न्यू बोल्या, "टोर, इब बळद क्यूकर पकड़ां, बाप इन्हें के दिखे है?" न्यू बोल्या, "काका, एक काम कर, तेरा खंडका खोल।" काका का खंडका, पगड़ी पहलवान, खंडका खुलवा लिया, एक आपनै पकड़ लिया सिरा, एक काका तै पकड़वा दिया। Our new बोल्या, "काका, इब इस ज्वार में बड़ जावांगे, जड़ै बळद उलझेंगे, उड़ै बळदां नै पकड़ ल्याए। आप साइड में आओ।" न्यून तै उसका साळा बाट देखदा के वो भी खेतां में आज बटेऊ आणे थे, बटेऊ ना आए। अर उड़ै जाके देख्या, बटेऊ अर वो तो खंडका ले ज्वार म्ह हांडै। वो जांदे न्यू बोल्या, "अरे क्या बात है, अरे क्या करो हो?" उनको हो गया, "इब फंसेंगे।" न्यू बोल्या, "भाई, यो मेरे गेल्यां रह्या नी, यो मानता कोन्या, यो न्यू कहै 2.5 कनाल में ज्वार है, मैं न्यू कहूँ 3 में।" बोल्या, "भाई, हम इसनै नापां हां।" अरे बोल्या, "3 में थी।" काका भतीजा दोनों रेड़ू में बिठा लिए, बळद पकड़वा लिए। Our new बोल्या, "चाल, हमनै के बेरा थारी गाळां में कड़ै ब्रेकर हैं, तू ए चला।" साळा रेड़ू हाँक के एक घेर में रेड़ू खड़ा कर दिया। Our new बोल्या, "चालो, रोटी खावांगे।" बोल्या, "चालो जी।" घर कानी हो गए, घरां गए और राह में किसे नै चिणाई लगा राखी उसकी, उसनै तगार बणा राख्या गाळ में। वो उसकै गेल ल्या रह्या था टोर, उसका एक पां गया तगार के मांय। उसनै सोच्या, "इब बेरा पटेगा," दूसरा आपनै दे लिया, तगार में खड़्या। वो उसका साळा बावळा न्यू बोल्या, "रे ओ हरामजादे, शर्म आवै तन्नै, तगार में खड़्या।" न्यू बोल्या, "वो थारा बटेऊ भी मान्नै क्यूकरे?" बोल्या, "यो के कहै?" बोल्या, "न्यू कहै गोड्डे गोड्डे गार है, मैं न्यू कहूँ देख ले चाहे साथल साथल।" वो पड़ोसियां कै तै पाणी ल्याए, उसके पां धुवाए, घरां ले गए। उसकी सासू चूल्हा आगै रोटी पोवै। न्यू बोली, "बेटा, उरै बैठ जाओ, ताती ताती खुआऊंगी।" दोनों बिठा लिए, किमे नशे हो रहे हथकड़ी के। उसकी सासू नै थाळी में रोटी धरी, बिल्ली रोटी लेगी। उसकी सासू न्यू बोली, "बेटा, थाळी कान न खाओ, देख बिल्ली रोटी लेगी।" उसकी सासू नै फूकणी धर दी, बोली, "बेटा, इब काल बिल्ली आवै, मत मारिए सासू।" बोली, "ठीक है जी।" फूकणी ले बैठे काका भतीजा। बिल्ली उल्टी क्यूं आवै थी? दो रोटियां में छक्कम छीक, वा के भंडारा कर रही थी। बिल्ली उल्टी आई नहीं, उसकी सासू लागी रोटी धरण, थाळी हाली रे मट सासू कै हाथ पे। सासू न्यू बोली, "मार दी रे, खा राखे तू, गेर दोनुआं नै बैठक में।" भूखे ठा के बैठक में। एक तो भूखे मरे, फिर दारू पी रे। थोड़ी देर में वो टोर के बोल्या, "काका।" बोल्या, "हाँ।" "बेरा नी, न्यू कहैं दारू पिए पाछै पेशाब की हाजत घणी हो जावै सै ना।" मुताया हो गया। न्यू बोल्या, "काका," बोल्या, "पेशाब करके आणा था।" न्यू बोल्या, "बाहर क्यूकर जागा, तन्नै दिखै किमे, चल्या गया तो उल्टा क्यूकर आवैगा?" बोल्या, "काका, एक बै तेरा खंडका फेर खोल।" "के करेगा?" बोल्या, "खंडका पकड़ के तेरी खाट पे।" खंडका पकड़े पकड़े बाहर, पेशाब करके फेर तेरी खाट पर, फिर मेरी पे आ गया। बोले, ठीक है। खंडका पकड़ के काका आली खाट पे, ओड़े तै बाहर गया, पेशाब करण लग गया। जड़ै काका सुत्या था, वो पेशाब करे था, उसके बीच में काटड़ा, वो काटड़ा खंडका खा गया। काका खाट पे, मूतणिया बाहर। वाह वाह, हाथ मारता। उड़ै तो बड़्या नी जड़ै आप सुत्ते थे, उड़ै जा बड़्या जड़ै वहां सासू सुत्ती थी। अर उसकै मारया, वो लाग्या जूड़े का हाथ बुढ़िया के, बोरले के। अर हाथ लागते वो कह बोला, काका, रात रात में जूड़ा कर गया। वा एकदम जागी, कौण सा रे ढेठ का बीज? और नु बोला, मैं था जी। बोली, तू आड़े के करे है? नु बोला, जी, वो थारा बटेऊ मन्नै सोण कोनी देंदा जी। क्यां तै कोनी सोण देंदा? बोला, वो नु कहे फूकणी गलत लाग गई यार। वा बुढ़िया नु बोली, कोई ना लागी लूगी, जा सो जा इब। नु बोला, नु नहीं। बोला, और? उसने समझा क्या, मन्नै छोड़ गया। एक गाम में एक गाल थी, वा प्योर रांडां की धुर। उस गाल कै आखिरी में दो घर थे आमी स्यामी, उनकै लुगाई, बाकी सारी गाल खाखी प्योर। एक बाहर तै आ गया बुड्ढा, अर वो उस गाम में बड़्या, अर गली में आते, अर एक छोरा फेट्या उस तै, नु कहण लाग्या, बोला, छोरे। बोले, हाँ ताऊ। बोले, या गाल पार लिकड़ जागी। बोला, हैं? बोला, छोरे, या गाल पार लिकड़ जागी के? नु बोला, ताऊ, दो एक घरां की बहन गुड रही है ना, तो पारे लिकड़ गई थी। टीटी नै कहण लाग्या, बोले, भाई, मन्नै लुधियाना तार दिए, रात नै 12-1 बजे लुधियाना आवेगा। अर बा मेरी नींद बहुत खोटी सै, मेरे पै उठ्या ना जा, तू मन्नै धक्के तै तार दिए पकड़ के, मेरा हाथ पकड़ के सामान के गेल तू मन्नै एक प्लेटफार्म पे गेर दिए, बस तेरी या ड्यूटी। टीटी बोला, ले ठीक सै भाई। इब तड़के सरदार की आंख खुली, 6 बजे अमृतसर जा लिया इतने। खड़्या होते देख्या 6 बज रे, उतरना था लुधियाने। टीटी नै गाल दे, अर हरामखोर, कह्या था तेरे ती, ड्यूटी को ड्यूटी नहीं समझ रहा, मन्नै उल्टा जाना पड़ेगा, जरूरी काम था, मन्नै कह्या था, मन्नै लुधियाने तार दिए। गाल दे टीटी नै। वो एक जना खड़्या था, वो टीटी नै बोल्या, अरे तन्नै यो गाल दे, तू इसनै कहता नहीं के मैं? वो टीटी नै बोल्या, इसकी गाल तो देखी जाएंगी, वो कितनी गाल देता होगा जिसनै मैं लुधियाना तारया। क्यों सिलेंडरां बरगे एक से और ए तारया उड़ै। ये नु कह बोल्या, तू बागड़ी बुगड़ी आली बढ़िया कह, वा कह दे। भाई साहब, ये भारत देश है और भारत देश में भी हम हैं हरियाणा के। परमात्मा ने घड़े और ढाल राखे हैं हम। परिचय करवाऊं आपको, हरियाणा कैसा होता है। हरियाणा में मरता हुआ आदमी चुटकुला सुना सकता है, उसको हरियाणा कहते हैं। हरियाणा में बाबू नै दाग देण जांगे छोरे, बाबू गुजर जाएगा, दोनों भाई कांधे लाग रहेंगे, कांधिए दाग देण जा है। दाग देंदी हाण भी उस अर्थी नै ठा रे, उड़ै भी चुटकुला कह देंगे। छोरा नु कहा, बाबू किमे घणा ए भारी हो गया रे। दूसरा नु कहा, 6 महीने हो गए बीमार होए, खावै अर सोवै, भारी ए होगा। इसको हरियाणा कहते हैं। हम ऐसी जगह पे रहते हैं। म्हारे तो छोटे है बालक नै टोक लियो जी। थापर साहब, छोटे है बालक नै टोक लियो। मास्टर बोल्या स्कूल में, बोल्या, छोरे, बोल्या, हाँ जी। बोल्या, ABCD सुणा। नु बोल्या, जी, ABCD। नु बोल्या, और सुणा। बोल्या, और ठीक ठाक जी, अपनी सुणाओ। म्हारले नै तो छेड़न की जरूरत है, फेस तीनों फेसां में पुट लाल मलाई। वो कदम कदम पे बदले पाणी, चार कदम पे वाणी, ऐसी कहावत है हिंदुस्तान में। 4 कोस पे भाषा बहुत बदल जा है। म्हारे हिसार तै ऊपर एरिया है नरवाणा कैथल, उड़ै इसे खसम हैं, वहाँ ऊ की मात्रा जैसे डिक्शनरी में ही नहीं है। ऊ की मात्रा जणू उन खातर बणी ए नहीं। नू कहेंगे सुनार की दुकान आगे लगाई खड़ी थी, ना सुनार के, ना दुकान के, ना लुगाई के, ऊ की मात्रा खा जाएंगे। एक हरियाणा में दादरी कूद जाओ, दादरी तै आगै नै टप जाओ, वह तो मात्रा खावै हैं, वह कसाई इतने भूंडे सैं, वह धक्के तै मात्रा चढ़ावै हैं। नू कहेंगे, "रे फोन क्यां का तेरे पर?" नू कहेंगे, "आइडियो को थो।" अंग्रेजी की भी मात्रा देख। के करें भाई? ओड़ै नै तो जै इस साइड का मास्टर लाग जा ना कोए स्कूल में पढ़ाणिया, अर जब मास्टर चल्या जा क्लास में, उस मास्टर नै जो सरकार तनख्वाह दे है, उस तै डबल देणी चाहिए, उस साइड बदली होए पाछे। क्यों, वो बालकां नै क्यूकर पढ़ावेगा? बच्चों, DOG dog, dog मायने कुत्ता, कुत्ता मायने कुत्तो। क्यों, कुत्तो बिना उनकै कुत्ता समझ में आवै ना। प्योर हो, एक कंडक्टर लाग गया उन लुहारू कानी का, अर उसनै बिचारे नै कदे गंडा नहीं देख्या था, फोटुआं में देख राख्या था, के टेलीविजन में गंडा देख राख्या था। अर वो लाग गया कंडक्टर रोडवेज में। लुहारू तै बस चालै चंडीगढ़, इब तराई के इलाके में कै जावै, उड़ै भी जो गंडे गंडे हो। इब वो कंडक्टर टिकट काटै, राह में तै एक सवारी चढ़ ली गंडा लेके। इब वा सवारी गंडा चूसती जा, कंडक्टर पाछली सीट पर बैठ्या। इब वो गंडा चूसै, छोतक पाछै नै बगा दे। दो पोरी रह गई गंडे में, अर उस सवारी नै पाछै नै देख्या, एक भी छोतक ना पाया। उसनै सोच्या, यार, के रासा है यो, गंडा सारा पूरा हो लिया अर छोतक एक नहीं। वो उस पोरी का छोल के छोतक अर पाछै नै बगाया अर खो पै को ध्यान दिया। वो कंडक्टर बिचारा उन छोतकां नै चूसै। वा सवारी न्यू बोली उसनै, "ऐ," बोल्या, "नाश हो लिया रे देश का।" बोल्या, "के बात है?" बोल्या, "डूब के मर जा, नाश हो लिया तेरा।" बोल्या, "न्यू कुकर हो गयो है?" बोल्या, "छोतक भी चूसण की चीज है।" वो बागड़ी न्यू बोल्या, "नाश तो तेरो हो गयो।" बोल्या, "मेरा क्यूकर हो गया है?" बोल्या, "कमीण, छोतक में भी तू टोपो नहीं छोड़ रह्यो।" चार पांच यार दोस्त थे, लेकर समोसे खेतां में चले गए। खेतां में समोसे लेकर बैठ गए, लिफाफा खोल्या, उसमें चटनी ना पाई। वो न्यू बोल्या, "रे किसे समोसे ल्याया सै, चटनी ल्याया नहीं, न्यू क्यूकर खावेंगे इन्हें?" न्यू बोल्या, "फिर चटनी ल्या जाके उल्टा।" न्यू बोल्या, "यार 3 किलोमीटर पड़ै है गाम।" बोल्या, "फिर कोई ना, तू चटनी लिया, ल्याए पाछै खावांगे।" न्यू बोल्या, "देख बस चटनी तो लियाऊंगा, पाछै तै समोसे मत खा जियो।" न्यू बोल्या, "यार नहीं खावांगे यार, अच्छी बात करे, तू चटनी ल्या पहल्यां।" न्यू बोल्या, "ठीक है।" वो लिफाफा धर के बीच में, वो एक जणा उठ के चाल पड़्या। 12 बजे गया था, 4 बजा दिए सांझ के, चटनी ए नहीं ल्यावै। वो एक जणा न्यू बोल्या, "रे वो हरामखोर किते रह गया होगा, सुसरा कित याद रही थी उसके, कोन्या ल्यावै चटनी, ये खराब हो जाएंगे, खा लो इननै।" उननै वो लिफाफा खोल्या अर समोसा हाथ में लिया था। इसा हरामखोर था, शीशम की आड़ में लुक रहा था 4 घंटा तै, लिकड़ के न्यू बोल्या, "देख बे न्यू समोसे खाओगे, मैं चटनी नहीं ल्याऊंगा फिर।" थोड़ा ये कैथल नरवाणा साइड में सादगी सी है वहां एक। उनका खाकी बोथा, खाकी साफा, धोळा कुड़ता, बोलचाल का इसा काम है। म्हारै उड़ै ऊपर नै ऊ की मात्रा तो जैसे कायदे में नहीं हो, ऊ की मात्रा हम कित्ते नहीं लाते। न्यू कहेंगे सुनार की दुकान आगै लगाई खड़ी थी, ना सुनार के, ना दुकान के, ना लुगाई के। थोड़ा सा एरिया में फर्क है, लेकिन वो एक फरमाइश थी, भाई नै कही थी, बोला जरूर बताइए। नरवाण कैथल साइड का एक माणस रोहतक आ गया, बढ़िया एरिया। अड्डे पे एक चाह की दुकान, उस पर चला गया। अर जाते नै बोल्या, "आ भाई।" अर या म्हारी आ भाई इसी है, चाहे कित्ते का आदमी हो, उसके कान खड़े हो जाएंगे, असली बांगरू है, सारा दिन स्वाद देगा। न्यू बोल्या, "हाँ, आ जा भाई।" न्यू बोल्या, "भाई।" बोल्या, "हाँ।" बोल्या, "चाह बनाए करे?" न्यू बोल्या, "और मोड़ बनाया करूं, दुकान दिखती नहीं तन्नै?" न्यू बोल्या, "भाई, जब चाह बनावे तो फिर न्यू बता, तू दूध क्यां का ले रहा है?" न्यू बोल्या, खसम म्हैस का है। बोल्या, भाई जब म्हैस का है तो फिर बणा दे भी एक कोप। उसने चा बणा दी, चा दे दी, चा लेके हाथ में, न्यू बोल्या, भाई। बोल्या, हाँ। किमे खाण का भी ले रह्या है? हाँ। बोल्या, सै। बोल्या, के के है? न्यू बोल्या, फैन है, मट्ठी है, बर्फी है, गाजर पाक है, मटर है, बालूशाही है, बोल के लेगा? थोथा मुंह करके न्यू बोल्या, भाई। बोल्या, हाँ। बोल्या, मरमुंडा नहीं ले रह्या? बोल्या, तू अच्छा छोर चला छिड्डी से लिया टोक। न्यू बोल्या, भाई मरमुंडा तो ना है? बोल्या, मरमुंडा नहीं? बोल्या, ना। फिर म्हारे कानी एक कोड वर्ड है, वो फंसा ओड़ै लाया करो ने। बोल्या, मरमुंडा नहीं? बोल्या, ना। बोल्या, छोरे फिर के गधी दुकान, बोल्या, तेरी? बोल्या, ताला है? हाँ। बोल्या, ताला तो है। बोल्या, मार दे। यार बड़ा खतरनाक आदमी। न्यू बोल्या, अरे तू कित आग रै? जींद कैथल रोड पर गाम है किठाणा। पड़दा न्यू बोल्या, मैं तो, बोल्या, खिठाणे रहे करूं। अर बोल्या, जब कोई खिठाणे तो रहे करे, थारा जिला कुणसा लागे है? बोल्या, भाई जिले जाले का तो हमने बेरा नहीं, बाकी म्हारी कैद तो कैथल होए करे। बोल्या, इस 1 साल का आदमी, 16-15 साल का उसका छोरा, वो उसका बाबू चला गया पंडित जी धोरै, बोल्या, पंडित जी, मेरे छोरे के बारे में बता, किमे यो के बणेगा, किसा इसका व्यवहार रहेगा, किसी जिंदगी रहेगी। पंडित जी न्यू बोल्या, भाई साहब, या बात तो मैं तेरे छोरे ने देख के बताऊंगा, तेरा छोरा के करे सै, क्यूकर बैठे है, क्यूकर उठे सै, फिर मैं हिसाब लगाऊंगा। न्यू बोल्या, चाल पंडित जी घरां। वो ले आया घरां उसने। न्यू बोल्या, बस कित सोया करे तेरा छोरा? न्यू बोल्या, जी यो कमरा है मेरे लड़के का। न्यू बोल्या, तू एक काम करे, इसके कमरे में तू एक तो रामायण धर दे। बोल्या, जी ठीक। एक बोल्या, 500 का नोट धर दे। बोल्या, ठीक। एक बोल्या, दारू की बोतल धर दे। बोल्या, जी ठीक। एक बोल्या, वो भूंडे भूंडे फोटो आया करे, वा किताब धर दे, जिसमें वो गंद फंद हाव है। न्यू बोल्या, जी ठीक। तेरा छोरा बोल्या, जब रामायण ठा लेगा तो न्यू सोच लिए विद्वान बणेगा, बहुत पढ़्या लिख्या। बोल्या, अच्छा। 500 का नोट ठा लेगा तो न्यू सोच लिए व्यापारी बणेगा, दुकानदारी करेगा, रुपये से प्रेम रखेगा। बोल्या, जी ठीक। जब दारू की बोतल खोल के पैग मार जा तो न्यू सोच लिए बेवड़ा बणेगा, इब इसका कुछ नहीं होणा। बोल्या, जी ठीक। अर बोल्या, जब वो फोटो देखण लाग जा, फेर न्यू सोच लिए साला कुछ नहीं, खत्म होगा, तेरे कुल ने भी डुबोवेगा। बोल्या, अच्छा। वो चारों चीज छोरे के कमरे में धर दी। वो उसका बाबू भी, पंडित जी भी जंगले कै चिमट रे, छोरा के ठावे भाई, के ठावे भाई। वो देखर वो छोरा आया, वो छोरे ने के करया के रामायण तो ठा के कांख में दे ली, 500 का नोट ठा के मोड़ के गोज में घाल लिया, बोतल का डाटा खोल के दो पैग मार गया, अर फिर वा किताब ठा के कुर्सी पर बैठ के उसने देखण लग गया। वो छोरे का बाबू न्यू बोल्या, पंडित जी। अक हाँ। रामायण ठावे तो विद्वान बणे, रपिये ठावे व्यापारी बणे, दारू पीवे तो बेवड़ा बणे, ये फोटो देखे तो खत्म हो, कुल कै बट्टा लावे। मेरला के करेगा, यो तो चारों चीज ठा रह्या है। पंडित जी का भी दिमाग खराब। सिर में हाथ मार के न्यू बोल्या, बात सुण भाई। बोल्या, हाँ। बोल्या, यो छोरी चोद रामपाल बणेगा। के बणेगा भाई? भगत सिंह और का देश अर यो के बणेगा? एक पंडित जी धोरै चला गया, न्यू बोल्या, दादा मेरा छोरा के बणेगा? न्यू बोल्या, तेरे छोरे का आचार व्यवहार देखूंगा, तेरे छोरे का उठणा बैठणा देखूंगा, बोलणा बतलाणा देखूंगा, फेर बताऊंगा के बणेगा। बोल्या, चाल घरां। घरां ले गए। पंडित जी बोल्या, तेरा छोरा कुण से कमरे में बैठ्या है? बोल्या, जी इसमें। बोल्या, तू न्यू कर, इस कमरे में एक तो रामायण धर दे। बोल्या, ठीक है। एक बोल्या, 1000 का नोट धर दे। बोल्या, ठीक है। अर एक बोल्या, दारू की बोतल धर दे। बोल्या, ठीक है। अर एक बोल्या, वे भूंडे भूंडे नंगे पंगे फोटो आया करें, वा मैगजीन है, वा धर दे। बोल्या, ठीक है, धर दी चारूं। पंडित जी बोल्या, जब रामायण ठा ली तो तेरा छोरा विद्वान बणेगा बहुत बड़ा। बोल्या, ठीक है। अर बोल्या, जब रपिये ठा लिए तो यो धन कमावेगा, चाहे काला हो चाहे सफेद हो, यो रपिये जुटण पर लागेगा, रपिये कमाण पर। अर बोल्या, जै दारू पी ली तो बेवड़ा बणेगा, गाळां में तै ठा ठा ल्याणा पड़ेगा। बोल्या, ठीक। अर जै ये फोटू ए देखण लाग्या, फेर बोल्या, यो नाश करणा बणेगा, आपका नाश भी करेगा अर तेरे खानदान का भी करेगा। छोरे का बाबू परेशान भाई, छोरा के ठावै, चारूं चीज कमरे में धर दी। पंडित जी भी अर उसका बाबू भी जंगले कै चिमट रह्या। अक बे छोरा के ठावै आके। इब वो छोरा आया कमरे में, उसने के करया, पहले तो रमाण ठा के कांख में दे ली, फेर 1000 का नोट मोड़ के गोज में घाल गया, दारू की बोतल का डाटा खोल के दो पैग मार गया, अर बैठ के कुर्सी पर वे भुंडे भुंडे फोटू देखण लाग गया। छोरे के बाबू के गात में पसीने आए। ओ बोल्या, पंडित जी। बोल्या, हाँ। न्यू कह था, रामायण ठाण तै विद्वान बणेगा, पीसे ठाण तै व्यापारी बणेगा, अर दारू पीण तै बेवड़ा बणेगा, अर ये फोटू देखण तै नाश करणा बणेगा। न्यू बता दे, तेरा लागदार सारी चीज ठा रह्या ही, बता के बणेगा यो। पंडित जी ने भी मार के सिर में हाथ, न्यू बोल्या, बात सुण ले भाई। बोल्या, के? बोल्या, यो हरामजादा इब आसाराम बणेगा। वो एक जणा चल्या गया सुसराड़, देसी गाम का छोरा। इब वो उसकी सासू जिमावण लागी। आजकल थमने बेरा ए है या मेडिकल साइंस ने माणस डरा घणे राखे। न्यू कहे घी खाण तै हार्ट अटैक हो है अर मीठा खाण तै शुगर हो है। इब वो आजकल की पीढ़ी में वो खाणा पीणा भी ना रह्या। वो गाम का देसी था, वो फुल अपणे गाम का रहणिया, कबड्डी कुश्ती खेलणिया, खूब माल खाया करता। सुसराड़ चल्या गया, उसकी साली ने के करया, सोणू करण की मारी ने एक छोटी ही कटोरी में थोड़ा हा मीठा घाल दिया अर थोड़ा सा घी दिखा दिया, ज्यूकर जोत पै गेरया करै न्यू उस कटोरी में, अर वा कटोरी धर दी उसकै आगे। इब वो छोरा प्योर देसी था, वो कटोरी कानी देखे, अक तेरी बाहण कै, इसने खाऊं अक चोट कै लाऊं। घणा थोड़ा जुगाड़ था। फेर उसने सोच्या, न्यू पार पड़े नहीं भाई। वो वा कटोरी ठा के चाल पड़्या। उसकी सासू न्यू बोली, बेटा कित जा है? न्यू बोल्या, म्हारे रिवाज है गाम में। बोल्या, के रिवाज है? बोल्या, म्हारे, बोल्या, बटेऊ किमे खावै ना, वो बोल्या बगड़ में दिखा के आया करे। उसकी सासू ने देख्या अक कमीण बेइज्जती करवावेगा। न्यू बोली, बेटा तू डट एक बै। डट गया। न्यू बोली, या कटोरी दे मने। उन्ने कटोरी ले ली, लेके कटोरी रसोई में गई, वा कटोरी तो धरे अर बड्डा डोंगा ल्याई। अर बड्डे डोंगे में आच्छा मीठा घाल राख्या, एक लोटा घी का तरड़ा राख्या मैं। इब वो मीठा अर घी मिल रह्या अर वो डोंगा भरया ल्याई। अर वो मीठा हालता आवै न्यू बुलबुले उठैं उसमें, जो जीवै है यूं। बुलबुले है उठैं उस मीठे में। अर वो कटोरा न्यू बोली, ले बेटा, यो ले, यो दिखा आ। वो क्यां नै जा था बाहर, लेके कटोरा अर बैठ गया। अर गम माए गम। वा न्यू बोली, बेटा, दिखा के नहीं आवै? न्यू बोल्या, ना आऊं, मेरी ए मान लेंगे वे।